आइए, अब आपको थोड़ा हंसाते हैं, थोड़ा गुदगुदाते हैं, क्योंकि आज के इस दौर में लोग बिल्कुल हंसना हंसाना भूल चुके हैं। बड़े बड़े शहरों के अंदर, बड़ी बड़ी पार्कों के अंदर सुबह 4 बजे नकली हंसी हंसी जाती है। और मैं तो अपने आप को बड़ा भाग्यशाली मानता हूं कि उस परमपिता परमेश्वर ने कम से कम मुझे इस लायक तो बनाया कि मैं किसी के चेहरे पर मुस्कुराहट ल्या सकूं। और आज इस प्रोग्राम पर अगर हमारी प्रस्तुति एक भी श्रोता के चेहरे पर मुस्कुराहट आ गई, तो आज का ये प्रोग्राम हम अपना सफल समझेंगे। जो हमारा मंच है, जो इस पर कलाकार बैठे हैं, ये एक पूरा परिवार है। आपके मनोरंजन के लिए जो हमारी बेटियां समान हैं, उनके साथ भी मनोरंजन करना पड़ता है, और जो हमारे बड़े बुजुर्ग कलाकार हैं, उनके साथ भी मजाक करना पड़ता है। सिर्फ ये आपके मनोरंजन की एक कड़ी है, जिसमें सभी कलाकार मिलजुल कर आपका भरपूर मनोरंजन करवाने का प्रयास करते हैं। एक दिन के होया भाई, आमे रात नै प्रोग्राम करण लाग रे, म्हार पै जमा जुलम ढा दिया। पांच छह शरारती छोर्यां नै गधे के पुंजड़ के पीपा बांध के म्हारी स्टेज कानी भजा दिया। म्हारी स्टेज ऊंची बे जमा साज रह्या, मैं देखण लाग रह्या, गधा म्हारी स्टेजे कानी भाज रह्या। भाज के रह्या बे जमा रड़ ग्या। मैं उसनै रोकता, उसतै पहला गधा स्टेज के तले बड़ ग्या। बड़ के गया बे जमा रड़ गी। म्हारी कलाकारणी गांदी गांदी गधे के ऊपरे पड़ गी। पड़ के गई बे जमा साज लिया। मैं देखण लाग रह्या, गधा म्हारी कलाकारणी नै लेके भाज लिया। मैं बोल्या, मरणा मंजूर है, जमा नी सताण दूंगा। गधे, मेरा भी नाम झंडू है, कलाकारणी मैं भी नी ले जाण दूंगा। मन्नै याए बात कही बे जमा ललकार दी, मेरा तो नाम झंडू है, मन्नै गधे पै छलांग मार दी। मार के दई बे जमा सतागी, मेरे में बोझ घणा, गधे की जीभे बाहर आगी। आके गई बे जमा साज लिया, गधा म्हारे तै भी बेशरम, दोनुआं नै लेके भाज लिया। भाज के लिया बे जमा रड़ ग्या, आगे जगह ही नी दिखी, एक भीड़ी ही गाल में बड़ ग्या। बड़ के गया बे जमा साज लिए, पीपा फरड़ फरड़ बोले, पाछे कुत्ते भाज लिए। भाज के लिए बे जमा साज रह्या, पहली बार देख्या गधा 95 की स्पीड तै भाज रह्या। इतने में वा कलाकारणी बोली, रे झंडू, मेरी दुनिया लुटे है, मन्नै बचा ले, मेरे तो हाथ छूटे हैं। मैं बोल्या, हाथ छोड़ण की जरूरत नी, जमा जकड़ दे। हे बोली, गधे पै तै पड़ के मर जाएगी, इसकी नाड़ पकड़ दे। मन्नै याए बात कही भाई, जमा जकड़ दिए। म्हारी कलाकारणी नै डरदी डरदी नै गधे के कान पकड़ दिए। पकड़ के लिए भाई जमा साज लिया। गधे नै सोच्या कौन सी आफत आएगी और स्पीड तै भाज लिया। भाज के लिया भाई जमा रड़ ग्या, आगे जगह ही नी दिखी, घेर में बड़ ग्या। बड़ के गया भाई जमा झटक दी, म्हारी कलाकारणी ले जाके एक फौजी की खाट पे पटक दी। पटक के दई जमा जकड़ दिया, खड़्या होंदे उस फौजी नै म्हारी कलाकारणी का हाथ पकड़ लिया। बोल्या, ओ बाळकां की माँ, जमा सताई है। कल रोळा करके गई थी बाळकां की माँ, न्यू बता इब घेर में के लेण आई है? मैं बोल्या, के कर रह्या है फौजी साहब, जमा जकड़ रह्या है? या तेरे बाळकां की माँ कोनी, म्हारी कलाकारणी का हाथ पकड़ रह्या है। बोल्या, झंडू, बोलण की जरूरत नी, और दे दूंगा। बेटे आज, आज छोड़ दे, पेंशन मिल रही है, सारे रुपये तन्नै दे दूंगा। मैं बोल्या, रुपये गए भाड़ में, सब कुछ मरोड़ दे। ओ फूफा, आज की मेरी कमाई तू ए ले लिए, म्हारी कलाकारणी नै छोड़ दे। मन्नै याए बात कही भाई, जमा सतागी। इतने में रोळा सुण के वा म्हारी ताई भी आगी, आके गई जमा रुटगी। मैं कलाकारणी लेके भाज गया और वो मेरे ताऊ का जुटगी, जुटगी। इब एक बार जोरदार ताड़ियां बजा दो। आई अब। सुबेरे राजस्थान तै चल्या, मैं 15-20 किलोमीटर ही चल्या था, मन्नै देख्या एक बस का एक्सीडेंट हो रह्या। मन्नै गाड़ी रुकवाई, गाड़ी रुकवा के नीचे उतर के मन्नै सोच्या, झंडू भाई देख, बस का एक्सीडेंट हो रह्या है, बस तले कौन आके मर गया। लेकिन देख नहीं पाया, क्योंकि बस नै चारों तरफ तै आदमी घेरे खड़े थे। मैं भी एक साइड में गया, एक साइड में खड़्या होके मन्नै भी सोच्या, झंडू भाई, उरे भी अपणी कलाकारी दिखा अर अपणी कलाकारी के दम पे देख, बस के नीचे कौन आके मर गया। मैं एक साइड में खड़्या होके अर जोर जोर तै दुहात्तड़ लाग्या मारण, रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्नै देख लेण दो। मेरी बात सुण के पांच सात आदमी मेरे कानी लखाए, मेरे कानी लखा कर मन्नै देख के बोले, ये तो झंडू है। उनकी बात सुण के मेरे में और जोश आ गया, मैं और जोर जोर तै लाग्या चिल्लाण, रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्नै देख लेण दो। मेरी आवाज सुण के पांच सात आदमी बस के आगे तै हट गए अर मेरे तै बोले, आजा झंडू भाई, देख ले। मैं भी उनकी बात सुण के खुश होके अर भाज्या भाज्या गया। आगे जाके देख्या, तेरी का गधा मरया पड़्या है। तो कई बार ऐसे ऐसे चुटकुले बन जाते हैं। आइए, फिर से आपके बीच में सुंदर सुंदर एक दो और प्रस्तुतियां।